और यहाँ के ग्रामीण भाई बंधु लोग गंभीर गंभीर का हमारा गंभीर विषयों के दलन सरकार के उदासीनता तो है, जब जाहिर है जितना विधायक सांसद मंत्री उंत्री जे हक जे तनी मनी मगही लगी दिखावा हक कि हम मगही लगी कुछो करी करी का है एकदम तनु मीटिंग रहा एकदम के मगध क्षेत्र है पीआर उनकर जो रहा तो पहले ही बता देतन कि जाए था तो तने मगही में टुभुक दिया इतने हो वो मगही में बोली था मगही ला न बोली मगही में बोली था तो वो तमिलनाडु जाए था तो तमिलो बोल दे हाँ बुझाए न कुछ हो तमिल, लेकिन तमिलनाडु जाए था तो तमिल बोली था, केरल जाए था तो मलयालम बोली था, कश्मीर जाए था तो डोगरी बोली था, हमारा यहाँ आयल था मगही बोली बस पूरे सलाम था बोलते ओकर बाद उनका कंठ बंद हो गए। मगही ला तो कुछ ना। श्री कृष्ण बाबू से तो इतिहास हमने पढ़े थे, वहीं से शुरू है, बीच में ढेर श्री कृष्ण बाबू भी मगही में लिखलन है, उनको ही है। बीच में अपने देखी तो उपेंद्र नाथ वर्मा ओहो मगही में ढेर चीज उनको लिखल है। आजकल मांझी जी भी खूब मगही मगही करी था, मगही लाख उठी करी। एखनी के बार बिहार विधानसभा से पारित करा के अनुशंसा करा के या जाके सरकार पर जब इनकर कंट्रोल में है, सरकार जब इनकर मुट्ठी में केंद्र सरकार, तब तुम मगही का रिपोर्ट है कुछ नहीं। कई बार कोई इतना निमन स्थिति बनल है कि मुख्यमंत्री से लेके विधानसभा अध्यक्ष का मगही, मुख्यमंत्री भी विधानसभा अध्यक्ष भी मगहिया, ऐसा स्थिति बन गई। तैयो कुछ न। अब एकरा से लमहर उदासीनता का हो तब बात करी कि एकर कारण का कारण है हमनी, हमनी कमजोर, हमनी में औकात न हो। अभी सर कहते कि गट्टा धर लगे, मतलब नेल ही चाप देवे के जरूरत है सर, गट्टा धरे से थोड़े हो। राजनीतिक रूप से नेल ही चापे पड़ता है, राजनीतिक नहीं चापे। जबला उनकर उनकर गोली पकास न बंद होत ना, तबला हमनी के बात कोई सुने वाला। हम अपने व्यक्तिगत रूप से कहे कि हर चुनाव में जोन बुरा पर आ गए तो ज्ञापन लिख के हम पहले ही से कल कॉपी रख रहे हैं, जे आ गए उनका तो धराइए दे एकदम, लेकिन तैयो कुछ कुछ होते नहीं, कोई सुख बुक कुछ नहीं। तो बहुत जरूरी है कि चिन्ह पड़ता हुआ कि सही में मगही लगी कौन करे। बहुत मुद्दा पर हमने वोट कैली है। एक बार जो my के भाषा है यही मुद्दा पर वोट कर कम से कम एक बार वो पॉलिटिकल साइंस में पढ़ा जाए कि तो लोकतंत्र के का उपलब्धि है, तब देखा कि जे शासक है वो ओकरा से डराई था, चाहे तोरा कोई मतलब न है, कोई मेरे कहीं हमेशा हानि। तो लोकतंत्र बाजार शासक तोरा से डराए थे कि तब लोकतंत्र बना। हम वही अवसर देने तू मगही लगी वोट बैंक बना ना, एक बार मगही के नाम पर वोट बना, क्योंकि जहां सुतल रहा वहां भूख हो गई। लेकिन मगही के नाम पर हमने वोट बैंक नहीं, दूसर चीज लगी वोट बैंक की। तो ई उदासीनता सरकार के है, इनमें दू मत न है। सर बात करी थके साहित्य के कमी निसंदेह है, लेकिन अब वो सुनो ना है सर, बहुत बढ़ गया। बहुत सा ऐसा विधा है साहित्य के जेकरा में पहले कुछ न हले, लेकिन आज है। यात्रा वृत्तांत के भी किताब निकल गए, शब्द चित्र के भी किताब हो गए, हाइकू क्षणिका सब हो गए, नाटक, हाँ कुछ कुछ विषय है। आलोचना शास्त्र के थोड़ा कमी, अनुवाद वगैरह भी नारायण बाबू ढेर करते थे। हाँ, संस्कृत साहित्य के भी अनुवाद होते हैं जी, अनुवाद साहित्य भी हो रही है। थोड़ा सा आलोचना हमरा लगा है कि वहां पर रिपोर्टाज रिपोर्टिंग तो, लेकिन ऐसा ना है कि ओकरा में छिटपुट भी ना है, छिटपुट है ओकर एगो मौलिक किताब ओकर कुछ कमी है, तो ओकरा लागे हमें प्रयास करी की जरूरत है। और अभी हमरा लगा है कि साहित्य में कुछ लोग हथी धड़ाधड़ लिखी करती, उनका और कुछ ना लिखी कर, बस एकदम किताब पर किताब। चल दिया तो विक्रांत दिया गड़बड़ा कर रहे थे, किताब पर किताब। जब धाकड़ न धड़ाधड़ लिखे वाला जब लोग हर, तब मधी तैयो सरकार के नजर में ना आया, तो हम दुर्भाग्य कर सकते हैं कि वो क्षेत्र है लेकिन इतिहास हमने अलग कर दी तो भारत के इतिहास खत्म। पूरा इतिहास के किताब में 3/4 तो बन गए थे। तो ये हम देखी के कारण हम सब जाने था, कोई एकरा में लुकाव छिपाव ना है। राजनीतिक रूप जैसे वोट मैंने घोषणा ना हुआ ओकर पहले हमने जात में बढ़ जावा, धर्म में बढ़ जावा, टोला में बढ़ जावा, गांव में बढ़ जावा, इतना विभाजन है। कोई समझे कि एक बार मातृभाषा के नाम पर अगर हमें वोट बैंक बन जाए तो सब की उदासीनता जो है से दूर हो जाए। हाँ, हमने के बीच में आखिर ऋचा जी कुछ उम्मीदवार थे मगही के नाम पर मगही ला कर के हमने काम करा, शुरुआत तो हो गई। और शुरुआत में कम से कम मगहिया मगही साहित्य से जुड़ल, मगही आंदोलन से जुड़ल लोग को जानिए गए हैं कि हाँ ई भी अब एगो खाली अब ये हमने लगी साहित्यिक मुद्दा ना है, अब एगो हमने लगे राजनीतिक मुद्दा भी हो गया। तो हम तो कम से कम व्यक्तिगत रूप से संतुष्ट थी कि शुरुआत तो होए, जे सिफर हल कुछ ना, कम से कम शुरुआत तो हो। अब एक तनी और तेजी से बढ़ावे की जरूरत है। समय जौन हिसाब से मांग कर ओकरा समझे पर मांग जौन हिसाब से होई है एकदम। और हम सब एगो मार्केट में ही एगो बाजार में ही, बाजार बात तो हाल ही है, तो ओकरा मुझे समझे पर और वो चीज पहले से थोड़ा रखे ई ना कि हाँ जब आते तब देखा लो तब पिछुआ जाए। सब लोग वो अवसर के लक्ष्य लगे तैयार, वहां हमनी के आगे आवे पर। अभी अलविदा भाई कह करके जहाँ जहाँ हमनी चली था मगी में जो सिनेमा बनल है, मगी में जो गीत है, वो लोग के देखा भोजपुरी कैसे आगे कर। खाली अश्लीलता के दम पर तो खाली आगे न बढ़ रही, ये तो हम ना कह सकते खाली अश्लीलता के दम पर भोजपुरी इतना आगे बढ़ रही। और कुछ बात है ओकरा मार्केटिंग करे आवा, हमने कहीं ना कहीं वहां पिछुआ। तो बहुत जरूरी है अब सरकार के जे प्रयास हम निकाली थी, चाहे राजभवन जाना हो, चाहे दिल्ली जाके जंतर मंतर पर धरना हो, चाहे कहीं भी हो, ठीक है कि होते रहे के चाहिए ताकि लगे कि हलचल है, लेकिन कुछ ठोस भी करे के जरूरत है। जितना हमनी के क्षेत्र के विधायक है, सांसद है, एमएलसी है, उन लोग सबके कहल है कि एगो चौपाल सोहनी के साथ पटना में होगा, पटना में एगो हमनी रखी। हमनी सब मगही आंदोलन से जुड़ल लोग एक दमे और ओखनी एक और वाद विवाद सकारात्मक एकदम, कहीं कोई केकरो शिकवा शिकायत ना, एकदम सकारात्मक संवाद हो कि भाई का करबा, कैसे करबा, तू ही बता, होवे के चाहिए कि ना होवे के चाहिए, तू ही बता अब कैसे करेंगे, होवे के चाहिए कि ना, हाँ कैसे करबा, कैसे करबा तू ही बता, अब तू ही बता। हमनी को हमनी तो इतना दिन से हमनी को तो बुझाते ना, अब तू ही बता, हमनी तो कोनी को जिता के भेज देली, अब करबा कि ना। और ओकरा पूरा मगध क्षेत्र में प्रसारित कराई कि आम जनता भी जान जाए कि हम जिनका जिता के भेजली है उनका ये मुद्दा पर का विचार, एकदम सीरियल रूप में एक एकदम बारी बारी से लाइव के व्यवस्था रहे तो लाइव भी। तो इस तरह से राजनीतिक जे हम तो कभी कि चेतना एगो होवे के चाही मगही के लेके, ऐसे तो हमें बहुत जागरूक थी राजनीतिक रूप से, लेकिन मगही के मुद्दा पर जो राजनीतिक चेतना है ओकरा निश्चित रूप से बहुत ज़्यादा बढ़ावा। धन्यवाद।